अंग प्रदेश के विभिन्न क्षेत्र में हमरा जब कभी प्रवचन या विचार या उद्बोधन के बात आबै छै, तऽ हमरा अपना आप में जे छै कि कमी महसूस होइ छै कि जहाँ हमरा स्थान, जहाँ निवास करै छियै, ओहि क्षेत्र के भी कुछ एक विशेष महत्व छै। और एकरा लेल हुनी अपनो शिष्य होय के नाते इंजीनियर नंदलाल यादव शाश्वत जी के है विचार प्रस्तुत करलकै हुनी कि रजौन क्षेत्र में अंगिका के नाम गुजर, अंगिका के कवि साहित्यकार के आगमन हुआ, उनको पदार्पण हुआ और सचमुच हिनको जे मन के भावना छलै, हुनी अपना शिष्य के नाते आए हुनी ई दिन हमरा सबके बीच में उपस्थित करि देलकै। एकरा लेल हमरा अगर फेसबुक में देना है तो खड़ा लीजिए, कैसे? तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय अंगिका विभाग परिवार के तरफ से बिहार अंगिका अकादमी के वर्तमान अध्यक्ष महोदय के हृदय से उनको साधुवाद हम ज्ञापित करै छियै। साथ ही साथ उनको शिष्य आय आधुनिक के रूप में जे उनको एक मान सम्मान अभिमान का रखता होलो इंजीनियर नंदलाल यादव शाश्वत जी ने एक गुरु के निर्देश के आलोक में कार्यक्रम के रूपरेखा तैयार करी के हमरा सबके एक अंगिका भाषा के प्रति के दायित्व के निर्वहन करे के लिए ही स्थान दिलके। हमें ये मंच के तरफ से और बिहार तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय परिवार की ओर से, अंगिका विभाग परिवार की ओर से इंजीनियर नंदलाल यादव शाश्वत के हृदय से आभार व्यक्त करै छियै। साथ ही साथ मंच पर विराजमान अंगिका के ध्वनि वैज्ञानिक डॉक्टर रमेश मोहन आत्मविश्वास जी हमरा सबके मंच पर मंचासीन छै। इन्हीं ध्वनि वैज्ञानिक के रूप में तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय द्वारा उपाधि हासिल करना था। इनका हम तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय अंगिका विभाग परिवार को हृदय से अपना छात्र छात्रा के तरफ से भी इनका हम सम्मान ज्ञापित करै छियै। और शशि जी अलवेरा जी, जिनको अंगिका के प्रति, अंगिका विभाग के प्रति इन्हीं अपना पत्नी का भी अंगिका में जब विद्यार्थी के अभाव छलै, अंगिका के जिंदा रखे के लेल जे छै कहलकै, हमरो पत्नी चूँकि अंगिका पढ़े के इच्छुक छै, हम चाहे छियै कि अंगिका पढ़े और पढ़ी के ही अपनो उ सम्मान का भी पालके अपना विभाग के तरफ से पूनम कुमारी का हम अंगिका के विभाग के हैसियत से हिनका भी हम अपनो तरफ से साधुवाद ज्ञापित करै छियै। साथ ही साथ आए ये सभा में उपस्थित, क्योंकि अंगिका के हम एक छात्र छियै और छात्र होला के बाद यह हमरा एक दायित्व मिललै, हमरा लेल एक गौरव के विषय छै। और चूंकि जिम्मेदारी छै, जिम्मेदारी के निर्वहन करना, सबके खुश करना, सबके साथ में ले जाना, एक अनुभव के हो सके के कमी या अपना सबके उचित मार्गदर्शन के लिए हमरा समय समय पर जरूरत पड़ते हम याद करबै। और अभी हम ई बात के अपना से अपेक्षा भी करै छियै। सभा में उपस्थित मंचासीन अपनो लेखनी से छाहुर छाहुर अंगिका उपन्यास हम सब पढ़ले छियै, जे छाहुर पैघ और किशन जे कृष्ण और सुदामा के एक मित्रवर्ग के रूप में जौन चरित्र के स्थापित करलकै, वो महान लेखक हमरा बीच उपस्थित छै श्री अनिरुद्ध प्रभास सर। हम ये अवसर पर हिनका अपना हृदय से आभार व्यक्त करै छियै, हुनकर सम्मान करै छियै। महान अंगिका साहित्यकार के रूप में अंजनी शर्मा सर, जिनको एक जवानी से लेकर आज तक यानी अंगिका के एक एक शब्द चुनी के प्रयोग करी के एक एक साहित्य के रचना करी रहल छै। इनका हम अपना विभाग के ओर से इनका हम सम्मान देते होलो, इनको उज्जवल भविष्य का, इनको दीर्घायु का कामना करै छियै। हमरा भी प्राण मोहन प्रीतम सर, जुनी रात दिन अंगिका के लेली, खाली अंगिका कहीं हुआ, अंगिका कहीं हुआ, उनको ये भूख, चाहे अंग शिखर सम्मेलन अभी प्रस्तावित है टाउन हॉल में, उनका से आरोही सर से शब्द आरो मुद्दा पर विशेष बहस होइ छै, लड़ाई होइ छै, लेकिन इनको हमें विशेष जे लगाव देखे छियै। इन्हीं रात में बात कर लगे कलखना कि आरोही सर मानै छियै कि उन्हीं एक स्तरीय रचना के बात करै छै। सवाल उठे छै कि जो स्तरीय रचना के बात हुआ तो स्तरीय एक प्रतिनिधित्व हुआ, समन्वय हुआ, एक संगठन हुआ, संस्था हुआ। ए मंच से हम थोड़ा सा अपना सबका विशेष समय नहीं लेता हुआ कि अंगिका के प्रति जे जहाँ होना चाहिए, हमरो जे जीवन के तजुर्बा छै, जे अनुभव छै, हम अपन शेयर करना चाहै छियै कि आज तक संगठन के नाम पर अंगिका के एक नहीं अनेक छै और एक आदमी कई संगठन में कोई न कोई उपाधि लेकर कोई विराजमान छै। बात जब मुद्दा आबै छै तो दू चार पांच व्यक्ति के, दू चार पांच हस्ती के चलते कहीं न कहीं, कहीं न कहीं कुछ न कुछ कमी, एक दूसरा का समर्थन, समर्पण, ई भाव हमरा खली रहलो छै। तो हम पहलों से कहता एलो छी अपनो छात्र जीवन से कि अंगिका के उत्थान के लिए, इनको समृद्धि के लिए साहित्यकार न साहित्य का एक एक शब्द के प्रयोग करी के कविता, विधा, उपन्यास जे भी रहे सबके जे छै हुनी राति एक करी के अपनो रचना रची रहल छै। अंगिका सिर्फ साहित्य से ही आगू नहीं बढ़ पा रहा, साहित्य संस्कार दिया पा रहा, मतलब कि जे स्थिति हमरो आइ देखे ले हमरा सबके मिली रहल छै, जे स्थिति छै हमरो बिहार के क्षेत्रीय भाषा के रूप में अंगिका भाषा के जे वास्तविक स्थिति छै, कहने हमरो हर चीज रहता होलो, हमरो अंगिका कोड में हमरो नाम नहीं जुड़े छै। आखिर एकरो पीछू कारण की छै? मैथिली भाषा से हमरा कोई गुरेज नहीं छै, मतलब कि मैथिली भाषा एक छल करी के कहलो जाए अंगिका के जे केंद्र बिंदु छै भागलपुर, अपनो हुनी मैप में, नक्शा में अंगिका भागलपुर के भी अपनो दावा पेश करे छै। तो हमरो कहना छै कि चपरासी से ले करी के पीएमओ ऑफिस तक में हुनको लोग छै। हमरो अंग प्रदेश सब दिन चूँकि महान हमरो प्राचीन इतिहास के रूप में दानवीर कर्ण की धरती जो देते देते अपनो आप के दे दिलके, यहाँ हमरा ई लगे छै कि हम तऽ देने छियै, आइ कोई हमरा से अतिक्रमण करी छीनी ले रहल छै, तऽ छीनी रहलो छै, मैप में चलो गेलै और हमरो अंग प्रदेश के माटी के लाल एक एक करी के अगर जो विधानसभा में सांसद सब भवन में अगर माँ के कर्ज के रूप में अगर होनी चाहे तो हम चाहबै कि हमरा से जे भी अगला आदमी कदम में मिलाइ करी के हमरा पीछू करना छै, सचमुच में हम आगू चलो जाओ है। कई बार डॉक्टर अमरेंद्र सर के पास हम अपना समय में भी रखने चलिए, लेकिन वो निकल के नेता के काम के नेतागिरी करना, साहित्यकार के काम के साहित्य के रचना करना, बाबू साहित्य पढ़ता पढ़ता रचता रचता यहाँ तक अले, आब जे रचना छे रचेले चलो जेते। जब ये दौर में 8वीं अनुसूची के स्थान पर नहीं सुशोभित होते तो हम जे खेती करी रहल छियै, जे हमरो अंगिका विभाग से उपजा हो रहल छै, प्रति वर्ष सत्र के अंत में जे हमरा पास फल फूल फूली रहल छै, आवे वाला छात्र छात्रा, भावी पीढ़ी, इनका सबके भी रोजी रोटी के स्थान, इनका सबके वास्तविक सम्मान, अंगिका के खुद के सम्मान, अंगिका साहित्यकार, समाज सेवी जब भी जुड़ल साहित्यकार सबके अरमान है, तब तक नहीं हुआ पा रहा जब तक जेकरा जे संगठन चलाना छै चलावे। एक बात हमरो प्राण मोहन प्रीतम सर के याद आवे छै कि अंगिका के नाम पर, अंगिका के नाम पर, राजनीति के नाम पर नहीं, अंग शिखर सम्मेलन हुआ, चाहे कोई आगू कोई केकरे कोई कार्यक्रम हुआ, वहाँ कूदी जाना चाहिए। तो दू तरह के लोग होइ छै, एक तरह होइ छै स्वाभिमानी, एक तरह के होइ छै समर्पण। हो समर्पण के भाव आधुनिक उपस्थिति दर्ज करेलकै। परसों हमरा से लड़लै, सर से भी लड़लै। सवाल यह बात पर होलै कि अंग मुक्ति दल अंगिका का कोना गुलाम बनेने छै, जे मुक्त करे के संस्था बनलै, संगठन बनलै। बात सही छै, शब्द के अर्थ अनर्थ हुआ पर देर सही बाद में पता चललै यात्रा के क्रम में गौरव जी से कि अंग मुक्ति दल जे छै 2000 में ही बनलो छै, तो बनलै तो 26 साल में कहाँ छै? आइए सही बनलै तभिए तो 10 आदमी सही वहाँ भी अंगिका के जो बढ़िया कार्यक्रम होते। हम चाहबै अपना उद्देश्य से बिहार अंगिका अकादमी के निवर्तमान अध्यक्ष महोदय से, सर आपने 42 साल अपनी उम्र को दे दिया, जवानी अपना बच्चों को दिए, 5 साल आपने बिहार अंगिका अकादमी को दिए। आब समय बचले हमरा सनी के लेली, जे अपना सबका है समय अपना हमरा सबके लेली है गिफ्ट छके। अपने के जे अभी कार्यक्रम चली रहलो छै, जे उम्र अपना 93 पार करी रहल छियै, है बिहार अंगिका अकादमी के साथ साथ अंग प्रदेश के अंगिका के सुचिंतक, अंगिका के योद्धा के रूप में कहीं न कहीं विद्वान कत्ता नहीं छे, लेकिन यह सुशासन में कोई न कोई जुगाड़ के बल पर अगर इन्हीं वहाँ स्थान पाबी चुकल के, तो हम अपना विभाग के तरफ से इनका इनको बेहतर उज्जवल भविष्य के लिए हम शुभ कामना, दीर्घायु के कामना कि कोई जुगाड़ गाड़ी से अंगिका अकादमी के अध्यक्ष बनले, आज इतिहास बनले और दोसरों वही रास्ता पर फेनो आवे वाला के एक रास्ता बनते और आज वही स्थान पर तात्कालिक एक नौकर शाह के रूप में प्रोफेसर डॉक्टर अग्रवाल सर का वहाँ सुशोभित कर लगल छै। यही बीच से जो आलू मंजलो आदमी जे छियै आलू बेहतर हुआ पड़ते। खैर रास्ता बने के लिए ओकरा पर आज नहीं कल एक अच्छा सुखद संयोजन के अनुभूति अयतै। आरो एक से एक जैसे अरुण बाबू हर कोरोना पर हर कोई कार्यक्रम पर जैसे हो छै हिनी अपना कलम कर तुरंत राते जैसे उठा छै भोर में ये कविता दे दै छै। है इतना बढ़िया विद्वान साहित्यकार, एक से एक अभय भारती सर, ब्रह्मदेव कुमार, पति पत्नी शिप्रा मैडम, इतना बढ़िया अंगिका के जब बढ़िया से धुन पर जब स्वागत गीत गैलो जाइ छै त अपनो आप में जे छै कि भाव विह्वल हो जाइ छै। और ई गीत के माध्यम से बहुत संघर्ष के बल पर 2023 में तिलका मांझी के तत्कालीन माननीय कुलपति महोदय प्रोफेसर जवाहरलाल सर के लड़ी के एक कार्यक्रम लेलिए कि अगर अपना 12 जुलाई के अंगिका मना अंग प्रदेश के धरती पर तिलका मांझी भागलपुर के स्थापना दिवस मनावे छिए तो अंग प्रदेश के हृदय के भागलपुर हृदय में तिलका मांझी, आ तिलका मांझी हमरो, तिलका मांझी हमरो। और यहाँ अगर अंगिका के जो कार्यक्रम में एको दू गीत नहीं देवे तो हमरो लड़ाई जारी रहते, कार्यक्रम नहीं हुआ। तो उन्हें कहते कि तो कार्यक्रम के संयोजिका छिके डॉक्टर किरण सिंह संगीत विभाग, तोरा समय छै तो मिलो, मिल लिए। उन्हें कहलकै नहीं होते, अब केना होते 2 दिनों, कहलिए 2 दिनों नहीं होते तो गेट नहीं खुलते, केना होते दुए तक गीत तो हमरा गाना छै, 2 टन केना नहीं होते। हाय हमरा लिए गाली, अपनों के लिए गाली, अंगिका के अपमान होते। तो केना के होनी देलकै हमरो विभाग के 5 शिष्या आदरणीय सरस्वती कुमारी, आदरणीय बबीता कुमारी, आदरणीय राजनंदनी, आदरणीय रागिनी और रीता कुमारी, 5 आदमी ने इतना बेहतर क्योंकि कार्यक्रम में 3 टका लिपसिंग हो रहा है, नहीं बने रही कला कल के 3 ठो हटा दीजिए, कल हटा दीजिएगा तो हमारा शक्ति खत्म हो जाएगा। इन तीनों को रहने दीजिए, बोलेगी 2 ही आदमी और 5वां मिली के इतना बढ़िया कर लगे कि जवाहरलाल ने हमारा थपथपट के बड़ा अच्छा लिखे वाला लिखी दिल के शिवराज ब्रह्मदेव सर ने, मतलब कि बच्चा जितना बढ़िया ताल धूम के साथ गल के काफ़ी हमारा उपलब्धि मिले अंगिका के। और अंग प्रदेश में आइ आइ ढंग से एक एक हमारा पास मनीषी है, जरूरत है एकरा समय पर उपयोग करेंगे, समय होइ छै एकरो रचना के सही जगह दैके। आगू हम चाहबै बिहार अंगिका अकादमी के निवर्तमान अध्यक्ष महोदय से कि अपना सिर्फ स्तर ही नहीं बोलिए, अपना एक महान हमरा सबके एक अधिष्ठाता होलिए, अपना अपनो वाणी से दिल नहीं दुखैए, जे बिखरल मोती छै ओकरा खींचे के प्रयास करिए। एक समय छलै जकरा कुछ करना रहे, आइ हम विभाग में अपना सबके आशीर्वाद से अयलो छियै। हमरा लेल नहि अग्री, नहि जातिवादी, नहि ए बी सी डी जय अंगिका, जय अंग, जय अंगिका, जय अंगिका के दै छै ओकरा लेल हमरा समर्पण छै। जितना साहित्यिक रचना छै, जितना विधामे छै, ओकरा एक समन्वय बनेलो जाए, एक संगठित विद्वान के अनुभवी लोग के एक टीम बनेलो जाए और जितना भी रचना छै वो रचना के एक ढंग से मूल्यांकन करलो जाए और जे कमी लगे व्याकरण के दृष्टिकोण से, वर्तनी के दृष्टिकोण से ओकरा में आपस में अपने सब महान विद्वान छियै, जब तक छियै स्व मानै छियै कि आगू अपने 100 बरस जीबै हमरा सबके मार्गदर्शन होतै। लेकिन जब भी ओकरा में खामी छै, खामी के खामी नहीं, ओकरा खामी के निकाली के जे बढ़िया छै ओकरा डाले के प्रयास करिए। ओकरो एक महीना में एक कहीं न कहीं नहीं तो विभाग में ही हम ओकरो व्यवस्था करबै। अब जब भी अनुभवी साहित्यकार विद्वान छै उ सबके समय लेबै और सबके हम प्राण मोहन प्रीतम से ये आग्रह करै छियै कि कोई सम्मान खोजै छै और अपना सम्मान जाकर दै छै, तो एहि लेल अपना रंग व्यक्तित्व के आरो अपना टीम बनेलियै। और रहलै जहाँ तक हमरो अंगिका अकादमी अध्यक्ष महोदय के, तो हमर सब हिनको चरण स्पर्श करता होलो, पतवार देते होलो, उनका वहाँ तक ले जेबै जहाँ तक हिनी नहीं चाहे। सबसे बढ़ी हिनी नहीं होता, हिनका कहला पर हम आबऽ पर, हिनका कहला पर आत्मविश्वास सर आबऽ पर, अरुण सर दिल्ली से आबऽ पर, तिलकपुर से अरननी बाबू आबऽ पर, सुल्तानगंज से जे छै अजगैबी नाथ के छोड़ी के आबऽ पर भवानंद बाबू, प्रीतम बाबू, और गोड्डा से आबऽ पर, भागलपुर से एक एक कोना से आबऽ पर। हमरा विद्यार्थी नाम सुनलकै आरोही सर के कि चूँकि जानै छै इतना दिन पढ़ै छियै आरोही सर के कन्ने नाम नहीं सुनै छियै। हुनी जब जन्म जाइ छै तो एकरो पहिने बहादुर बाबू छलै, एकरो पहिने मधुसूदन बाबू छलै, एक तऽ संसार में प्रेम प्रभाकर नहीं रहलै, आखिर कहने ने कहियो कुर्सी मिललै। अब सोचे वाला बात छै कुर्सी कहने ने मिललै। हिनको बेबाकीपन, हिनको हिंदी, हिनको वार हथौड़ा कभी कभी लागे छै कि वीर कुंवर सिंह के दोसरो जन्म के नाम छै डॉक्टर आरोही। 90 वर्षों में भाजपा पा रहा तो 93 वर्षों में जब बोले जब बोलिए गौतम जी, लगे छे कान फाड़ी दे। गौतम जी की बोलते इतना सशक्त रूप में तो हमरा लगे छे कि एक लड़ाई हो छे हमरा कि बाबा स्तरीय स्तरीय करबे, खाली इतना दिन तक कहने जोड़ लिए। एक बात हो छे हिनी उपेक्षित भए हिनका पर उपेक्षित नजर देखे, लेकिन हिनको कदम रुकलै कहाँ, रोकलै यहाँ तक। हिनी आग लंबा लेकिन खींची देलकै सरकार तक, इतिहास तो बनी गेलै। अब पूछे छे कल कना अपना पढ़ता होवे बहुत कुछ ऐसा फेसबुक पर है, प्रोफेसर डॉक्टर लिखल के कौना लिखलकै, केना लिखलकै, की सोची के लिखलकै, ई तऽ ईश्वर जाने, लिखे वाला जाने। मतलब कि हमार डॉक्टर गौतम छेका डॉक्टर ये लेली कि गाय घास के इंसान के नहीं, पीएचडी डॉक्टर साहित्य के लिखे वाला लिखी दे। हमरो विभाग के अनिल कुमार के सुल्तानगंज इतना घटिया की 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 लिखलकै, ईश्वर ने जाने। नहीं एको प्रतिक्रिया। बच्चा सब पढ़लकै, फोन फोन करलकै, आप सब लोग करे छै। बाबू मधुसूदन झा जी के चेला छै के तीनों विभाग में एक एक चीज के हम मधुसूदन बाबू के नजर में दिलिए कि अपना के जे 12 साल के विभाग अध्यक्ष के तपस्या छै, बिखरी जे छै ई मोती, एकरा कवारिये नहीं सवारिये है। यहाँ ई गलती छै, एकरा है देखिए लाइट ना लान लिए। मधुसूदन बाबू की करले, बोललिए मॉडरेशन करे ले। एक आंतरिक बात बताइ छी, एक कहलकै कि एक सेमेस्टर वन